सारे लोग हैं खुदा, हर एक को परमेश्वर सच्चा आराधक बना परमेश्वर। हम लोग का आराधना सिर्फ म्यूजिक के ऊपर डिपेंड ना रहे परमेश्वर। यस लॉर्ड, म्यूजिक प्लेज इम्पोर्टेंट रोल, बट म्यूजिक इज नॉट एवरीथिंग। हाँ परमेश्वर, ये जो म्यूजिक है, धन्यवाद देते हैं पर खुदा के तूने म्यूजिक दिया है, पर हम लोग का आराधना का मूल केंद्र में म्यूजिक नहीं होना चाहिए परमेश्वर। तो कार्य कर खुदा। सच्चाई से गाने के द्वारा हम लोग परमेश्वर का आराधना करें। कोई नहीं आराधना के योग्य, तेरे समान कोई नहीं स्वर्ग में या पृथ्वी पर। ओ तेरे सिवा कोई नहीं आराधना के योग्य, तेरे समान कोई नहीं स्वर्ग में या पृथ्वी पर। आराधना करूं दिल से, दिल से तेरी स्तुति मैं करूं, आराधना करूं दिल से, दिल से। मेरी सांसों में तेरा नाम रहे, मेरी सांसों में तेरा नाम रहे। प्रभु तू ही तू, तेरी स्तुति मैं करूं, आराधना करूं
बहुत सारा टेक्निकल फॉल्ट चल रहा है यहाँ पे कैमरा में, नो म्यूज़िक में, बट परमेश्वर, हम लोग विश्वास करते हैं कि परमेश्वर यहाँ पे कार्य कर रहा है, क्योंकि परमेश्वर किसी टेक्निकल चीज़ों के ऊपर लिमिटेड नहीं है। আর এখানে অনেক ধরনের টেকনিক্যাল সমস্যা চলছে, কিন্তু আমি বিশ্বাস করি যে ঈশ্বর কোনো সমস্যার মধ্যে সীমিত নেই। क्योंकि परमेश्वर का वचन कहता है कि जहाँ पे उसके नाम पे 2 या 3 उपस्थिति होते हैं वहाँ पे परमेश्वर की उपस्थिति रहता है। যেখানে 2 বা ততোধিক তার নামে এক জায়গায় একত্র হয় সেখানে তার উপস্থিতি থাকে। हम लोग विश्वास करते हैं, हम लोग जानते हैं कि खुदा आज हम लोग के साथ है, हम लोग के जीवन में वो कार्य करने वाला है। আজ আমরা বিশ্বাস করি যে ঈশ্বর আমাদের সঙ্গে আছে, আমাদের সঙ্গে কার্যকে তিনি করছেন। और उनके वचन के द्वारा परमेश्वर एक नया चीज़ों को हम लोग के जीवन में रखने वाला है। আর তার বাক্য দ্বারা ঈশ্বর আমাদের জীবনে নতুন জিনিসকে রাখতে চলেছে। सो आज हम लोग बहुत इंपॉर्टेंट चीज़ें के बारे में जानेंगे। আজ আমরা খুব গুরুত্বপূর্ণ বিষয়ের ব্যাপারে জানবো, जो होता है आराधना। और हम लोग हर एक जगह में हम लोग जानते हैं, हम लोग आराधना करते हैं, बट आराधना का मूल विषय क्या है, या आराधना का मतलब क्या है, आज हम लोग जानेंगे। আজ আমরা দেখবো আরাধনা তো অনেক ব্যাপার আমরা শুনেছি, আজ আরাধনার মূল বিষয় কি সেটার ব্যাপারে জানবো। अगर हम लोग देखेंगे आराधना, अगर मैं बहुत सारे इंसान को पूछता हूँ, इवन एक टाइम में मैं भी ऐसा ही सोचता था, हम लोग सोचते कि आराधना मतलब क्या है, म्यूजिक। আর আমিও অনেক সময় এই জিনিসটা ভাবতাম এবং অনেকেও ভাবে যে আরাধনা মানে হচ্ছে শুধু বাদ্যযন্ত্র। अगर आप बहुत सारे लोगों से पूछोगे, जो लोग आराधना मतलब वर्शिप टीम के साथ जो लोग जुड़े हुए हैं, आप लोग से पूछोगे तो वो लोग बोलेंगे देयर आर 2 काइंड्स ऑफ सॉन्ग। আর যারা সেই বাদ্যযন্ত্রের দলের সঙ্গে জড়িত আছে তারা বলবে 2 ধরনের সেখানে সঙ্গীত পাওয়া যায়। एक होता है प्रेज सॉन्ग, एक होता है वर्शिप सॉन्ग। আর একটা হচ্ছে आराधनार गान और একটা হচ্ছে स्तुतिर गान। प्रेज सॉन्ग क्या है, जो फास्ट बीट में जो हम लोग नाचने गाने वाला जो हम लोग गाते हैं वो प्रेज सॉन्ग है। और वर्शिप है जो हम लोग स्लोली परमेश्वर का आराधना करते हैं, वो होता है स्लो सॉन्ग, माने वो होता है वर्शिप सॉन्ग। আর সেটা স্তুতির যে গান সেটা খুব স্পিডের মধ্যে হয়, সেটা হচ্ছে স্তুতির গান। আর আরাধনার গান যেটা খুব আস্তে আস্তে হয়, যেটার মধ্যে আমরা ঈশ্বর আরাধনা বলি। फॉर एग्जाम्पल प्रेज सॉन्ग, जय बोलो यीशु मसीहा की जय बोलो, तो हम लोग क्या डांस करते हैं उसमें, वो होता है प्रेज, स्तुति करना। और वर्शिप क्या है, हालेलुया, तो ये और आराधना जहाँ पे हम लोग सॉफ्ट हो जाते हैं, परमेश्वर पर फोकस करते हैं। আর স্তুতির গান মানে হচ্ছে যেখানে আমরা গান করি যে জয় বলো প্রভু যিশুর জয় বলো, এবং আমরা সেখানে নাচি, আনন্দ করি। কিন্তু যদি আরাধনাকে আমরা দেখতে যাই, সেখানে আমরা একটু থেমে যাই, স্তব্ধ হয়ে যাই এবং গভীরতার সঙ্গে বলি হালেলুয়া। तो ऐसा एक्चुअली ये हम लोग डिफरेंशिएट किए, बट ऐसा कुछ होता नहीं है। আমরা এই धरনের मतभेदকে নিয়ে করেছি, কিন্তু এই ধরনের জিনিস কখনো হয় না। ठीक है। और बहुत सारे लोग वर्शिप आराधना बोलते हैं, मतलब समझाते कि आप कौन सा जगह में जाके आराधना करते हो, मतलब एक सर्विस को, बहुत से 2 घंटा का जो सर्विस चलता है, बहुत सारे लोग उसको आराधना के तौर पे लेते हैं। আর অনেক জায়গায় বলে যে আপনারা কোন জায়গায় গিয়ে আরাধনা করছেন, এই যে সভা, সেই সভা থেকে আর যে আরাধনা হয় সেটাকে তারা আরাধনা বলে। मैं ये नहीं बोल कि गलत है, आराधना का ये पार्ट है, बट यही सिर्फ आराधना नहीं है। এইটা আরাধনা, আমি এটা ভুল নয়, কিন্তু এটা একটা আরাধনার একটা অংশ। तो आराधना क्या है, आज हम लोग और मैं विश्वास करता हूँ जब इस सीरीज से हम लोग जाएंगे, जब इस कंप्लीट करेंगे, आप एक सच्चा आराधक बनोगे। আর আমি যখন এই ধারাবাহিকভাবে যাব, এটা যখন আমরা সম্পূর্ণ করব, তখন আপনি সত্য আরাধক হতে পারবেন। आज सिर्फ हम लोग इंट्रोडक्शन जाएंगे कि आराधना क्या है, क्योंकि 2-3 चीज़ आज हम लोग को यहाँ पे होने वाला है। আজ আমরা শুধু একটা শুধু ইন্ট্রোডাকশন মানে পরিচয়ের মধ্যে দিয়ে যাব, কারণ অনেক জিনিস এখানে হবে। सो पहला चीज़ है आराधना क्या है, वर्शिप इज फार मोर देन म्यूजिक। আজ আরাধনা কি, আরাধনা বাদ্যযন্ত্রের থেকে ঊর্ধ্বে। आराधना सिर्फ म्यूजिक नहीं है या सिर्फ गाना नहीं है, गाना एक पार्ट है आराधना का, बट आराधना सिर्फ गाना गाना या कोई म्यूजिक नहीं है। আরাধনা শুধুমাত্র বাদ্যযন্ত্র বা গান নয়, কিন্তু এটা এইগুলো হচ্ছে আরাধনার একটা অংশ। अगर आराधना जो इंग्लिश वर्ड वर्शिप से आता है, अगर वर्शिप का ओरिजिन अगर हम लोग देखेंगे तो वहाँ कहाँ से आया, वर्थशिप। আর যদি ওয়ার্শিপ যে ইংরেজি শব্দটি আছে, সেই শব্দটি থেকে আরাধনা এসেছে, যার কথার অর্থ হচ্ছে ওয়ার্থশিপ, means acknowledgement of somebody's worth। আর আমাদেরকে এইটিকে অ্যাকনলেজ, অর্থাৎ আমাদেরকে স্বীকৃতি দিতে হবে যে কেউ যোগ্য।
मूल्य, वर्थ मतलब मूल्य, के एक मूल्य चीज़ जो हम लोग बांग्ला में मूल्य बोलते पारी। सो क्या है, एक्नॉलेजमेंट ऑफ समबडीज वर्थ, मतलब किसी का मूल्य का जो मूल्यवान है उसको स्वीकृति देना कहीं ना कहीं। যে মূল্যবান তাকে স্বীকৃতিকে দেওয়া। सो बहुत सारे लोग, अगर आप अभी तक ये सोच रहे हो कि अब आराधना, जब हम लोग गाना गाते, गाना गाने के दौरान हम लोग किसका नाम का महिमा करते हैं? परमेश्वर का नाम का, यीशु मसीह का नाम का हम लोग महिमा करते हैं। तो गाने के द्वारा हम लोग क्या करते हैं? आराधना करते हैं। जब हम लोग अपने जीवन में परमेश्वर वचन के ऊपर चलेंगे तो क्या करते हैं? जब परमेश्वर और नेचर को हम लोग अपने जीवन से दिखाते तो क्या हम लोग अपने जीवन के द्वारा क्या करते? परमेश्वर का आराधना करते। तो आराधना क्या है? सिर्फ गाना गाना, गाना गाने के द्वारा हम लोग आराधना कर सकते हैं, बट आराधना एक बहुत बड़ा पाठ को दिखाता है। আরাধনা শুধুমাত্র গান গাওয়া নয়, কিন্তু আরাধনার গান একটা হচ্ছে তার অংশ, কিন্তু আরাধনা আরো গভীর বিষয়। किसी ने बहुत इंपॉर्टेंटली एक चीज़ कहा है कि वर्शिप इज नॉट अबाउट द सॉन्ग दैट वी सिंग, बट वर्शिप इज काइंड ऑफ हार्ट दैट वी ब्रिंग बिफोर गॉड। কেউ বলেছে যে আরাধনা শুধুমাত্র গান গাওয়া নয়, কিন্তু নিজের হৃদয়কে ঈশ্বরের সামনে তুলে ধরা, সেটাই হচ্ছে আরাধনা। अपना हृदय को जब हम लोग परमेश्वर के पास लेके आते हैं, सच्चा हृदय से जब हम लोग परमेश्वर को महिमा देते हैं, वही आराधना होता है। যখন সত্য হৃদয় দিয়ে বা আমাদের সম্পূর্ণ হৃদয় দিয়ে ঈশ্বরকে আরাধনা বা মহিমা দিই, সেটাই হয় আরাধনা। सो हम लोग कैसे गाना गाते हैं, कौन सा टेम्पो यूज करते हैं, कि फास्ट सॉन्ग या स्लो सॉन्ग, या कौन सा टाइप का, कौन सा स्टाइल का म्यूजिक यूज करते हैं, ये आराधना नहीं है। बट उस सब कुछ करते हुए हम लोग कौन सा हृदय को लेके आते हैं, वो मैटर करता है परमेश्वर के लिए। কি ধরনের বিট বা কি ধরনের সুরতাল সেখানে হচ্ছে গানের মধ্যে, সেইটা কোনো বড় বিষয় নয়, কিন্তু কোন হৃদয় দিয়ে আমরা ঈশ্বরের কাছে আসছি বা কোন হৃদয় দিয়ে সে গানটাকে আমরা গাইছি, সেইটি হচ্ছে সম্পূর্ণ বিষয়। हो सकता है आप बहुत परफेक्टली सब कुछ चीज़ बजा रहे हो, बहुत अच्छा गला से आप परमेश्वर का गाना को गा रहे हो, बट अगर आपका हृदय परमेश्वर के साथ कनेक्टेड नहीं है तो आप एक सच्चा आराधक नहीं हो। হতে পারে আপনি সব কিছু সঠিকভাবে করছেন, আপনার সুন্দর যে আওয়াজ, সে আওয়াজের দ্বারা ঈশ্বরের মহিমা প্রার্থনা করছেন, আরাধনা করছেন, কিন্তু আপনার হৃদয় যদি সঠিক না থাকে, তাহলে সেটা সত্য আরাধনা নয়। कि आराधना क्या है? आराधना एक रियलाइजेशन है कि इस जगह में कोई और भी मौजूद है जो हर एक महिमा के योग्य खुदा है। আরাধনার কথার অর্থ হচ্ছে যে এই স্থানে অন্য আরেকজন এখানে উপস্থিত আছেন, যিনি সম্পূর্ণ মহিমার যোগ্য। और जब हम लोग को रियलाइज करके उसके लिए हम लोग जब गाना गाते हैं या कुछ भी करते हैं, वो हम लोग के जीवन में एक आराधना हो जाता है। আর যখন এইটি অনুভূতি করে আমরা সেই গানকে গাই বা এই জিনিসটাকে অনুভূতি করি বা আমরা সেই তার উপস্থিতিকে বুঝতে থাকি, তখনই সেটা সত্য আরাধনা হয়ে দাঁড়ায়। तो बहुत इम्पोर्टेंट चीज़ ये है कि हम लोग कौन सा हृदय लेके परमेश्वर के पास आते हैं। আর সবচেয়ে গুরুত্বপূর্ণ জিনিস হচ্ছে কোন হৃদয় দিয়ে আমি ঈশ্বরের কাছে আসছি। जैसे आप चर्च में आते हो, आप सज ढच के अच्छा से आते हो, बहुत बढ़िया है, वैसे अपना हृदय को भी संवरना, सजना अपने हृदय से बहुत ज़रूरी है। যেমন আমরা সভ্য পোশাক পরে মণ্ডলীতে আসি, সেটা ভালো, ঠিক সেইভাবে আমাদের হৃদয়কেও সভ্য বা সুসজ্জিত করতে হবে। अगर मार्क उसका चैप्टर 7 वर्स 6 to 7 अगर हम लोग खोलेंगे, मार्कुस लिखी सुसमाचार उसका 7 अध्याय से 6 और 7 पद को अगर हम लोग देखेंगे, মার্ক লিখিত সুসমাচার তার 7 অধ্যায় 6 থেকে 7 पद, 6 থেকে 7 পদ যদি আমরা দেখি, সেখানে আমরা দেখব यहाँ पे लिखा है 6 पद में, दिस पीपल ऑनर मी विद देयर लिप्स बट देयर हार्ट्स आर फार फ्रॉम मी। আর এখানে লেখা আছে যে এই লোকেরা মিথ্যায় মুখ দ্বারা শুধু আমার আরাধনা করে, কিন্তু তাদের হৃদয় আমার থেকে অনেক দূরে। उसके बाद 7 में, दे वर्शिप मी इन वेन, তারা অনর্থক আমার উপাসনা করে। देयर टीचिंग्स आर बट रूल्स टॉट बाय मेन, কারণ এরা মানুষের তৈরি রীতিনীতি ঈশ্বরের আদেশ বলে লোকেদের শিক্ষা দেয়। यीशु मसीह यहाँ पे आयज़ाया से लिखा हुआ एक कोट को यूज़ करे कि ये इंसान लोग सिर्फ आते हैं, ये लोग सिर्फ मुखों से मेरा आराधना कर रहा है, बट मेरे उसका हृदय बहुत दूर है। আর এখানে লেখা আছে, যিশায় ভবিষ্যৎবক্তার এক পুস্তকের থেকে সেই শব্দাংশটাকে নেওয়া হয়েছে, এবং সেখান থেকে প্রভু যিশু বলছে যে এরা মুখে শুধু আরাধনা করে, কিন্তু তাদের হৃদয় তাদের যে হৃদয় আমার কাছ থেকে অনেক দূরে। सो गाना ठीक है, बहुत इंपॉर्टेंट है, बहुत सारे म्यूज़िक, अनॉइंटेड म्यूज़िक होता है, डेमोनिक म्यूज़िक भी होता है, अनॉइंटेड म्यूज़िक भी होता है, डेमोनिक म्यूज़िक भी होता है। যে বাদ্যযন্ত্র বা মিউজিক দু ধরনের হয়, একটা হচ্ছে অভিষিক্ত বাদ্যযন্ত্র মিউজিক, আর আরেকটা হচ্ছে ডেমন, যেটা জগৎ সংসারের যে গান বাজনা বাজে সেগুলোকে বলা হয়
ডেমনিক মানে হচ্ছে শয়তানিক যে শব্দ মিউজিক। कुछ कुछ गाना हम लोग को परमेश्वर करीब लेके आता है। কিছু কিছু গান আছে যেগুলো ঈশ্বরের কাছে আমাদেরকে নিয়ে तो আসে। मैं ये गाने को टोटली नलीफाई नहीं कर रहा कि गाने का कोई म्यूजिक का कोई इम्पोर्टेंस नहीं है, ज़रूर इम्पोर्टेंस है, बट हम लोग का आराधना म्यूजिक के ऊपर डिपेंडेंट नहीं होना चाहिए। हम लोग का आराधना परमेश्वर के ऊपर डिपेंड होना बहुत ज़रूरी है। হ্যাঁ, কিছু কিছু মিউজিক আছে, কিছু কিছু গান আছে যেটি আমাদেরকে ঈশ্বরের সান্নিধ্যে নিয়ে আসে, আমি সেটাকে অস্বীকার করছি না, কিন্তু আমাদের যে সম্পূর্ণ নির্ভরতা কোনো মিউজিকের উপর বা আরাধকের উপর নয়, কিন্তু ঈশ্বরের উপর হওয়া উচিত। मैट रेडमैन बोल के एक वर्शिप लीडर है, इंग्लिश वर्शिप लीडर, बहुत फेमस एनाउंटिक गाना को उन्होंने लिखा है। मैट রেডমেড বলে একজন আরাধক আছে যিনি যিনি গানকে লিখেছেন এবং তিনি বলেছেন ने बहुत सारे गाने को वो लिखा है, जैसे when the music fades all is stripped away and I humbly come। so ये जो गाना एक लिखा था मैट रेडमैन ने, जो बहुत फेमस हुआ। আর ম্যাট রেডমেন যখন এই গানটিকে লিখেছিলেন সেটি খুব প্রসিদ্ধ হয়েছিল, बट इस गाने के पीछे एक इतिहास था। কিন্তু এই গানের পিছনে একটা ইতিহাস ছিল। इस गाने से पहले एक ऐसा समय आया मैट रेडमैन का जो चर्च में उनके जो पास्टर है, उन्होंने डिसाइड किया कि अब चर्च में हम लोग कुछ दिन के लिए हम लोग हर एक लोग लाइक वाद्य यंत्र जो जितने सारे म्यूजिक है सब कुछ बंद कर देंगे, हम लोग से मुखों के द्वारा परमेश्वर का आराधना আর करेंगे। সে ম্যাট রেডম্যানের যে পাস্টার পালক ছিল সে বলেছিল যে এইবারে আমরা কিছুদিনের জন্য মণ্ডলীতে সমস্ত মিউজিক যে বাদ্যযন্ত্র সেগুলোকে বন্ধ করে দেব, আর আমরা শুধু মুখের দ্বারা ঈশ্বরের আরাধনা করব। क्यों ऐसा चीज़ हुआ? क्योंकि उस पास्टर देख रहे थे कि लोग ज़्यादा म्यूजिक के ऊपर फोकस कर रहा है, म्यूजिक में थोड़ा सा प्रॉब्लम है, लोग थोड़ा सा ना लोगों का आराधना खत्म हो जा रहा है, और लोग ज़्यादा बोलते हैं यार ये म्यूजिक अच्छा लगता है, ये म्यूजिक अच्छा लगता है। तो पास्टर ने डिसाइड किया म्यूजिक को अभी कुछ दिन के लिए हटा दो, लोग सीखे कि हम लोग आराधना सिर्फ यीशु के लिए करते हैं। আর সেই পালক যেখানকার সে মণ্ডলীর যে পালক ছিল সে দেখছিল যে লোকেদের আকৃষ্টতা মিউজিকের প্রতি বেড়ে গেছিল, তারা মিউজিকের সঙ্গে তারা বেশিভাবে ওতপ্রোতভাবে জড়িয়ে পড়েছিল। তাই সে পালক বলল যে না, এবার লোকেদেরকে শিখতে হবে যে মিউজিক ছাড়া কিভাবে ঈশ্বরকে মহিমা দেওয়া যায়। ओके सो क्या है 6 मंथ 6 महीना के लिए उस चर्च में कोई भी नो कीबोर्ड या कोई भी नो गिटार या कोई भी ड्रम कुछ भी यूज़ नहीं हुआ, वो लोग से मुखों के द्वारा परमेश्वर का आराधना करने लगे। আর 6 মাস অবধি তারা শুধু মুখ দ্বারা আরাধনা করেছিল, কোনো কিবোর্ড কোনো গিটার সেখানে ব্যবহার হয়নি। सो पहले जब ये चीज़ पास्टर ने अनाउंस किया, बहुत सारे लोग को बोले कि नहीं तब आराधना हम लोग कैसे कर पाएंगे, ये चीज़ कैसे हो पाएगा, नहीं ऐसा नहीं होता है, बहुत सारा नो अपोजिशन आया वहाँ पे। আর সেখানে অনেক ধরনের অপোজিশন আসে এবং লোকেরা বলতে থাকে যে আমরা এইভাবে কিভাবে করতে পারি, মিউজিক ছাড়া আমরা আরাধনা কিভাবে করব। ये संभव नहीं, असंभव है। बट धीरे धीरे जब टाइम पार होते गया, लोग समझने लगे कि आराधना एक्चुअली क्या है। लोग जब गाना गाने लगे एक साथ मिलके, जब यीशु के ऊपर फोकस करने लगे, वहाँ पे नो परमेश्वर का भयानक उपस्थिति वहाँ पर उतर आया। আর তারপর লোকেরা আস্তে আস্তে বুঝতে থাকলো এবং যেমন যেমন সময় ব্যতীত হতে থাকলো, তারা যখন আরাধনা করতে থাকলো এবং তার পরবর্তীকালে সেখানে ঈশ্বরের উপস্থিতি খুব গভীরভাবে আসতে থাকলো। और धीरे धीरे जब लोगों का नो आराधना का केंद्र बिंदु म्यूजिक में से हटके यीशु मसीह के ऊपर होने लग गया, तब पास्टर बोला नाउ इज़ द टाइम, चलो हम लोग सब कुछ म्यूजिक को ले फिर से वापस लेके आते हैं। এবং লোকেদের যে কেন্দ্রবিন্দু যখন প্রভু যিশুর উপর হতে থাকলো এবং তারপর পালক বলল হ্যাঁ এইবার সময় এসে গেছে, আমরা এবারে বাদ্যযন্ত্রের সঙ্গে ঈশ্বর আরাধনা করব। सो क्या है, सी म्यूजिक इज़ पावरफुल, হ্যাঁ বাদ্যযন্ত্র সত্যি খুব সামर्थ्यशाली, बट अगर हम लोग का आराधना हम लोग का वाद्य यंत्र के ऊपर डिपेंड है तो कहीं ना कहीं हम लोग एक बहुत इम्पोर्टेंट पॉइंट को मिस कर रहे हैं। যদি শুধুমাত্র বাদ্যযন্ত্রের উপরই আমাদের একমাত্র ফোকাস থাকে বা আমাদের লক্ষ্য থাকে, তাহলে আমরা খুব গুরুত্বপূর্ণ জিনিসকে আমরা মিস করছি। बिकॉज सेंटर पॉइंट ऑफ आवर वर्शिप इज जीसस, नॉट म्यूजिक। আমাদের আরাধনার একমাত্র কেন্দ্রবিন্দু প্রভু যিশু, কোনো বাদ্যযন্ত্র নয়। एंड द बेस्ट इंस्ट्रूमेंट इज आवर हार्ट, আর नॉट সব कीबोर्ड। চাইতে যে সুন্দর মানে ইনস্ট্রুমেন্ট মানে যন্ত্র হচ্ছে সেটা হচ্ছে আমাদের হৃদয়। आप शायद अच्छा कीबोर्ड बजा लो, आप शायद नो बहुत अच्छा गाना गाया लो, आप एक बहुत अच्छा नो चीज़ों को रख के अच्छा म्यूजिक सिस्टम सब कुछ बहुत बढ़िया है, बट अगर उस वहाँ पे आकर आपका हृदय को लेके नहीं आते हो तो सब कुछ यूजलेस है। যদি আপনি খুব ভালো বাদক হন আর সব কিছু আপনি বাজনা বাজান, সব কিছু সিস্টেমেটিকভাবে সেখানে রাখেন এবং আপনার হৃদয়কে সেখানে আপনি আনছেন না, হৃদয় দিয়ে আরাধনা করছেন না, সেটা ব্যর্থ। तो
कहीं ना कहीं हृदय को हम लोग परमेश्वर के पास लेके आना बहुत ज़रूरी है। কোথাও না কোথাও আমাদের হৃদয়কে ঈশ্বরের কাছে আনা প্রয়োজন। अगर आप देखेंगे योना लिखी सुसमाचार उसका 4 अध्याय का 24 पद ऐसे कहता है, আর যোহন লিখিত সুসমাচার তার 4:24 পদে এইভাবে লেখা আছে, जोहोन 4 अध्याय 24 पद, योना लिखी सुसमाचार যোহন তার 4:24 পদ, उसका 4 अध्याय का 24 पद में, इंग्लिश में मैं बोल रहा हूँ, गॉड, यहाँ पे लिखा है गॉड इज स्पिरिट एंड दोज हु वर्शिप हिम मस्ट वर्शिप इन द स्पिरिट एंड इन ट्रूथ। ঈশ্বর আত্মা, আর যে কেউ তার আরাধনা করে তাকে আত্মা এবং সত্যে আরাধনা করতে হবে। ये नहीं बोला है कि परमेश्वर आत्मा है, जो उसको आराधना करे वो कीबोर्ड ड्रम्स ये सब यूज करके आराधना करे। ঈশ্বর এখানে একবারও বলছে না যে ঈশ্বর আত্মা, তাকে আরাধনা করার জন্য কিবোর্ড ড্রাম এইগুলোকে ব্যবহার করুক। धन्यवाद हो परमेश्वर ने कीबोर्ड दिया, धन्यवाद हो परमेश्वर ने ड्रम्स दिया है, अलग अलग टाइप का वाद्य यंत्र दिया है, ঈশ্বরকে ধন্যবাদ হোক যে তিনি বিভিন্ন প্রকারের বাদ্যযন্ত্র আমাদেরকে দিয়েছেন। बट बेसिक एलिमेंट जो आराधना का है वो क्या आत्मा और सच्चाई। কিন্তু সবচাইতে গুরুত্বপূর্ণ যে তত্ত্ব, সেই তত্ত্ব হচ্ছে আত্মা এবং সত্যতা। जब आप अपने आत्मा को खोलते हो और पवित्र आत्मा को कार्य करने देते हो तब वो आपके जीवन में एक भूख को लेके आता है। যখন আপনি আপনার হৃদয়কে খুলে দেন এবং পবিত্র আত্মাকে কার্য করতে দেন, তখন সেই পবিত্র আত্মা আপনার জীবনে একটা খিদেকে উৎপন্ন করে। तब ऑथेंटिकली आप परमेश्वर का आराधना करते हो এবং সরাসরিভাবে তখন আপনি সত্যি বাস্তবিক রূপে আপনি ঈশ্বরের আরাধনা করতে লাগেন। और जब सच्चाई में मतलब परमेश्वर को वचन केंद्रिक आराधना जब आप करते हो, যখন ঈশ্বরের বাক্য কেন্দ্রিক আরাধনা যখন আপনি করেন, जब आप वचन को एक भूखापन के साथ पढ़ते हो और समझते हो कि यीशु कौन है, यीशु का प्रेम क्या है, और जब उस प्रेम में खोए हुए आप जब परमेश्वर का आराधना करते हो वो होता है सच्चाई में आराधना। যখন আপনি বাক্যকে পড়েন এবং বাক্যের মধ্যে থেকে যিশুকে আবিষ্কার করেন, যিশু কে এবং তার প্রেম কি, এবং সেই প্রেমের সঙ্গে যখন ভরে আপনি ঈশ্বরের কাছে আসেন, আরাধনা করেন, সেটাই বাস্তবিক আরাধনা হয়। जितना परमेश्वर को वचन को जानना स्टार्ट करोगे एक भूखेपन के साथ, जब आप परमेश्वर वचन को पढ़ोगे, जितना भरते जाओगे अपने हृदय को उतना ही आप एक सामर्थी आराधक बनोगे। যত বেশি আপনি খিদের সঙ্গে ক্ষুধার সঙ্গে ঈশ্বরের বাক্যকে পড়বেন এবং ঈশ্বরের বাক্যের দ্বারা নিজেকে ভরবেন, তত ভালো আপনি আরাধক হবেন। अगर आप किसी इंसान से पूछोगे जो लोग प्रोफेशनल सिंगर है, अगर आप फॉर एग्जांपल अगर आप सोनू निगम से पूछते हो कि एक अच्छा सिंगर कैसे बनना है, वो क्या बोलेगा, ये प्रैक्टिस करना सुबह से शाम तक, ये इतना पर्टिकुलर समय में आपको रिवाज करना है, ये करना है, वो करना है, पर्टिकुलर एक्सरसाइज करना है ताकि आपका गला खुले, और जब आप गला खुलेगा तब आपका अच्छा वॉइस आपका गले से निकलेगा। আর যদি একজন জাতক সঙ্গীতকারকে আপনি জিজ্ঞেস করেন যে কিভাবে আরাধনা করা উচিত, তিনি বিভিন্ন ধরনের কথাকে দেবেন, রেওয়াজের সময়কে দেবেন, এবং তিনি বলবেন এইরকম এরকম করলে আপনার গলা ভালো হবে এবং সেখান থেকে ভালো স্বর বের হবে। वैसे अगर सच्चा आराधक, परमेश्वर का सच्चा आराधक आपको बनना है, যদি সত্যিকারের আরাধক, ঈশ্বরের সত্যিকার আরাধক আপনাকে হতে হয়, तब आपको परमेश्वर के लिए भूखा बनना बहुत जरूरी है। তখন আপনাকে ঈশ্বরের জন্য ক্ষুধার্ত হওয়া খুব প্রয়োজন। उसको आत्मा को अपने जीवन में बुलाना बहुत जरूरी है। তার আত্মাকে নিজের জীবনে আমন্ত্রণ করা খুব প্রয়োজন। जो आत्मा, पवित्र आत्मा जो हम लोग हर एक के हृदय में हृदय में रहता है, যে পবিত্র আত্মা আমাদের প্রত্যেকের হৃদয়ে বসবাস করে, उसको जगह देना बहुत जरूरी ताकि वो आपका हृदय को परिवर्तन करे। তাকে আমাদের হৃদয়ের মধ্যে জায়গा দেওয়া, তাকে সুযোগ দেওয়া যে যেন আমাদের হৃদয়কে তিনি পরিবর্তন করেন। कैसे वो हृदय परिवर्तन होगा, जब आप वचन को पढ़ोगे और वचन आपके साथ बात करेगा, आप बोलोगे खुदा इस वचन के अनुसार मेरा जीवन हो पाए। আর যখন আপনি বাক্যকে পড়বেন, বাক্যকে পড়ার পর সেই বাক্য যখন আপনার সঙ্গে কথা বলবে, তখন যখন আপনি ঈশ্বরকে বলেন প্রভু এই বাক্য অনুসারে তুমি আমার জীবনকে নির্মাণ করো। आप एक परिपक्व आराधक इस हिसाब से नहीं बनते हो कि कितने दिन से आप चर्च में आ रहे हो, बट एक परिपक्व आराधक आप तब बनते हो कि कब कितना अपने हृदय में जगह दे रहे हो कि परमेश्वर का वचन आपका हृदय में आए और आपका हृदय को परिवर्तन करे। কত দিন ধরে আপনি এই মণ্ডলীতে আসছেন সেটা আপনার পরিপক্ক আরাধক নয়, কিন্তু কত বেশি আপনি ঈশ্বরের বাক্য আপনার জীবনে স্থান দিচ্ছেন সেটা হচ্ছে সবচেয়ে মহত্বপূর্ণ। तो जितना आप जगह दोगे परमेश्वर के वचन को आपके हृदय में कार्य करने, उतना आप आत्मा सच्चाई से परमेश्वर का आराधना कर सकते हो। যত বেশি ঈশ্বরের বাক্যকে আপনার হৃদয়ে স্থান দেবেন, তত আপনি সত্য এবং আত্মাতে আরাধনা করতে পারবেন। मैंने ऐसे इंसान देखा है कि जो 10 साल से चर्च आ रहे हैं, 10 साल पहले भी जैसे थे, 10 साल के बाद भी वैसे ही है, उसका जीवन में कोई परिवर्तन नहीं है। क्यों? क्योंकि उन्होंने अपने आप को खोला ही नहीं है। वो वचन को पढ़ते, सब कुछ पढ़ते, बट अपने जीवन को खोलते नहीं कि ताकि वो वचन उसका जीवन को परिवर्तन कर पाए। এমনও অনেক লোক দেখেছি যারা 10 বছর ধরে মণ্ডলীতে এসেছে, তার মধ্যে সেই রকম কোনো পরিবর্তন আসেনি, কারণ
वचन उसका जीवन को परिवर्तन करे वो जगह ही वो लोग नहीं देते। আর সে ঈশ্বরের বাক্য তার হৃদয়কে যে পরিবর্তন করে সেই ধরনের জায়গায় সে কোনো গুণ वो দেয়নি। जस्ट एक रिचुअल्स के लिए बाइबल को पढ़ते हैं शायद, হ্যাঁ, কোনো ধার্মিক রীতিনীতির জন্য বাইবেলকে পড়ে। हर संडे को 2 घंटा के लिए बाइबल खोलते हैं। হ্যাঁ, প্রত্যেক রবিবার 2 ঘন্টার জন্য বাইবেলকে খোলে। वैसे बाइबल पढ़ने से आपका जीवन परिवर्तन नहीं होगा। এই ধরনের বাইবেল পড়লে আপনার জীবন কোনোদিন পরিবর্তন হবে না। पर बाइबल जब आप एक भूखेपन के साथ पढ़ते हो, যখন ক্ষুধার সঙ্গে আপনি বাইবেলকে পড়েন, बाइबल जीवित होता है, वो आपका हृदय को धीरे धीरे परिवर्तन करने लगता বাইবেল है। জীবিত হয়ে যায়, তখন ধীরে ধীরে সেই বাক্য আপনাকে পরিবর্তন করে। और जितना वो आपको परिवर्तन करेगा उतना परमेश्वर के क्लोज जा पाओगे। যত বেশি সেই বাক্য আপনাকে পরিবর্তন করবে তত ঈশ্বরের সান্নিধ্যে আপনি যেতে পারবেন। उतना ही आपका आराधना म्यूजिक ऊपर डिपेंड नहीं होगा, उतना ही आपका आराधना परमेश्वर की उपस्थिति के ऊपर डिपेंड होगा। তো তত বেশি আপনি মিউজিকের উপর তখন আপনি নির্ভর হবেন না, কিন্তু ঈশ্বরের উপস্থিতির উপর আপনার নির্ভরতা বেড়ে যাবে। कुछ दिन पहले एक लड़के से मेरा बात हो रहा था কিছুদিন আগে একটা ছেলের সঙ্গে আমার কথা হচ্ছিল, और उसने मुझे एक चीज़ कहा कि पास्टर ये ऐसा टाइप का म्यूजिक हम लोग का चर्च में नहीं हो सकता, কি একটা বিশেষ মিউজিকের কথা বলেছে, বলছে এই ধরনের মিউজিক কি আমাদের মণ্ডলীতে হতে পারে না? कि हम लोग ऐसा टाइप का स्लो वे में जैसे इस जगह में होता है, पर्टिकुलर एक चर्च में होता है, वैसे टाइप का कि हम लोग आराधना नहीं कर सकते हैं। অন্য মণ্ডলীতে যেভাবে হয় সেরকম কি আরাধনা আমরা করতে পারি না? मैंने बोला हर एक चर्च का अलग अलग वे ऑफ वर्शिप है, আর প্রত্যেক মণ্ডলীর একটা আলাদা আলাদা রীতি আছে আরাধনার। अलग अलग तरीके में वो लोग गाने के द्वारा आराधना करते हैं। বিভিন্ন বিভিন্ন ধরন দিয়ে তারা ঈশ্বরের আরাধনা করে। मैंने बोला कि म्यूजिक ठीक है, एक इम्पोर्टेंट रोल प्ले करता है, बट हम लोग का आराधना म्यूजिक के ऊपर डिपेंड नहीं होना चाहिए। হ্যাঁ, একটা যে বাদ্যযন্ত্র সেটা খুব গুরুত্বপূর্ণ ভূমিকা পালন করে, কিন্তু তার উপর আমাদের নির্ভর হওয়া উচিত নয়। एक डाइवर्सिटी में एक अलग सा सुंदरता होता है, अलग अलग আচ্ছা আচ্ছা, বিভিন্ন বিভিন্ন জায়গায় বিভিন্ন বিভিন্ন রূপে সে আরাধনা কার্যকারী হয়। और वो आराधना हम लोग का हर एक जगह में जैसा आराधना था उस हिसाब से हम लोग को परमेश्वर का आराधना करना चाहिए, আর সেই হিসাবে আমাদের ঈশ্বর আরাধনা করা প্রয়োজন। क्योंकि हम लोग का सबका अगर देखेंगे बैकग्राउंड सबका अलग है, আমাদের প্রত্যেকের যে পৃষ্ঠভূমি সেটা সম্পূর্ণ আলাদা। सबका शायद बहुत सारे लोग का लैंग्वेज अलग है, অনেকের भाषा आलादा। और यही सबसे परमेश्वर का सबसे सुंदरता है कि परमेश्वर हम लोग का अलग अलग लोगों को हम लोग का परमेश्वर एक है, और लोग हम लोग अलग अलग जगह से आए, बट हम लोग का परमेश्वर एक है, और हम लोग एक ही फैमिली के मेंबर्स हैं। আর আমাদের ঈশ্বর এক, আমরা বিভিন্ন বিভিন্ন ধরনের লোক বিভিন্ন জায়গা থেকে এসেছি, কিন্তু আমরা একই পরিবারের লোক। जब आपका आराधना का मूल केंद्र बिंदु परमेश्वर होगा तो हर एक जगह में अलग अलग आराधना का स्टाइल में आप परमेश्वर का आराधना कर पाओगे, एंजॉय करोगे आप। जब आपका जीवन का मूल केंद्र बिंदु, जब आपका आराधना का मूल केंद्र बिंदु यीशु मसीह होगा, যখন আপনার আরাধনার মূল কেন্দ্রবিন্দু প্রভু যিশু হবে, तो स्टाइल उतना मैटर नहीं करेगा। आप अलग अलग स्टाइल में आप परमेश्वर का आराधना करोगे। क्यों? क्योंकि आपका सोच, आपका केंद्र बिंदु आराधना का परमेश्वर है। বিভিন্ন বিভিন্ন স্টাইলের সঙ্গে আপনি হবেন না, কিন্তু তার সঙ্গে প্রত্যেকের সঙ্গে আপনি আরাধনা করবেন, কারণ আপনার কেন্দ্রবিন্দু হচ্ছে প্রভু যিশু। इसलिए हम लोग गाना कौन सा, कोई भी गाना के ऊपर हम लोग का आराधना निर्भर ना करें, हम लोग का आराधना परमेश्वर की उपस्थिति के ऊपर निर्भर करें। কোনো গানের উপর যেন আমাদের আরাধনা নির্ভর না করে, কিন্তু ঈশ্বরের উপস্থিতির উপর নির্ভর করে। जब हम लोग गए थे रिसेंटली 1 साल पहले, 1 या 1.5 साल पहले पास्टर डेविड के चर्च में, আর যখন আমরা পাস্টার ডেভিডের মণ্ডলীতে সেখানে গেছিলাম, और वहाँ पे हम लोग के जैसा आराधना नहीं होता, वो अलग ही काइंड ऑफ आराधना वहाँ पे चलता, बट मैं एंजॉय कर रहा था। मैं पहला बार वैसा आराधना देखा, बट हमें भी एंजॉय कर रहा था, क्योंकि कहीं ना कहीं उन लोग का भी केंद्र बिंदु कौन था? परमेश्वर था, यीशु मसीह था। আর তারা অন্যভাবে আরাধনা করে, কিন্তু তাদের কেন্দ্রবিন্দু প্রভু যিশু ছিল। हम लोग का, मैं उस हिसाब से अगर कोई मुझे बोले तो शायद मैं नहीं कर पाऊंगा। যদি আমাকে ওই ধরনের আরাধনা করতে বলে আমি কিন্তু করতে পারবো না। आराधना इन द सेंस उस हिसाब से सॉन्ग शायद मैं गाना में नहीं गा सकता। আর সেই ধরনের গান আমি গাইতে পারবो না। परमेश्वर मुझे अलग गिफ्ट दिया है, ঈশ্বর আমাকে অন্য বরদান बट দিয়েছে। इसका मतलब ये नहीं जो मुझे आता है सिर्फ वही बेस्ट है। परमेश्वर हर एक को अलग अलग गिफ्ट दिया, और वो डाइवर्सिटी में हम लोग को सबको परमेश्वर का आराधना करना है। আমি যেটা জানি সেটাই ভালো সেটা না, কিন্তু ঈশ্বর প্রত্যেককে আলাদা আলাদা বরদান দিয়েছে এবং আলাদা আলাদা পরিস্থিতিতে প্রত্যেকেই ঈশ্বর আরাধনা করে। और एक चीज़ मैं बोलना चाहता हूँ कि बहुत सारे चर्चेस में मैंने देखा है कि वहाँ पे उतना अच्छा कीबोर्ड या उतना अच्छा ड्रम नहीं, वो लोग सिर्फ हाथ, सबसे बड़ा वो लोग इंस्ट्रूमेंट उन लोग के लिए, वो लोग हाथ ताली बजा के परमेश्वर का आराधना करते हैं। অনেক জায়গাতে যেখানে কিবোর্ড বা গিটার নেই, কিন্তু তারা হাত দিয়ে তালি বাজিয়ে ঈশ্বরের আরাধনা করে, और परमेश्वर का बड़ा बड़ा कार्य उस चर्चेस में होते हैं। আর সেখানে ঈশ্বরের বড় বড় কার্য হয়। और कहीं ना कहीं वो ही दिखाता है कि हम लोग का आराधना क्या है, हृदय से होना चाहिए। सबसे बड़ा इंस्ट्रूमेंट क्या है? हम लोग का
हृदय है। আর সেইটা দেখায় যে আমাদের আরাধনার কেন্দ্রবিন্দু আমাদের হৃদয় হচ্ছে সবচেয়ে বড় বাদ্যযন্ত্র। परमेश्वर एक ऐसा आराधक को ढूंढ रहा है जो आत्मा और सच्चाई से परमेश्वर का आराधना करे। ঈশ্বর এমন আরাধককে খুঁজছেন যিনি আত্মা এবং সত্যে ঈশ্বর আরাধনা করেন। सो पहला चीज जो हम लोग सीखे क्या है, वर्शिप इज फार मोर देन म्यूजिक। আমরা কি जिनिस দেখলাম যে আরাধনা হচ্ছে মিউজিকের ঊর্ধ্বে। दूसरा चीज जो बहुत इंपॉर्टेंट है, वर्शिप इज नॉट फॉर आर एंजॉयमेंट बट इट ब्रिंग्स प्लेजर टू गॉड। আর একটা দ্বিতীয় জিনিস হচ্ছে যে যে আরাধনা সেটি আমাদের আনন্দ দেওয়ার জন্য নয়, কিন্তু সেটি ঈশ্বরকে आनंद देওয়ার জন্য, আমাদের আনন্দ দেওয়ার জন্য নয়, কিন্তু ईश्वर का आनंद देय। ঈশ্বরকে যেন তা আনন্দ দেয় তার জন্য। तो आराधना क्या है, हम लोग को आनंद देने के लिए नहीं होता है कि मुझे बहुत अच्छा लगा, बट ये आराधना होता है कि ताकि परमेश्वर को हम लोग आनंदित कर पाए। আরাধনা শুধু নিজেকে শত আনন্দ করার জন্য নয়, কিন্তু এই আরাধনার দ্বারা যেন ঈশ্বর আনন্দিত হয়। बहुत सारे समय में हम लोग ये ऐसा चीज़ सुनते हैं कि आज आराधना में मज़ा नहीं आया। অনেক সময় আমরা ভাবি যে আমরা আজকে যখন বলি যে আজকে আরাধনায় মজা এলো না। जब मैं भी स्टार्टिंग में था मैंने भी बोला प्रभु माफ कर। আমি এই কথা बलेছিলাম स्टार्टिंग आज थोड़ा सा नाचा नाची नहीं हुआ, थोड़ा सा आनंद मज़ा नहीं आया। आज আজকে নাচ গান হয়নি, আজকে ভালো লাগছে না, आज ठीक टाइप से नहीं लग रहा था। আজ ভালো লাগছিল না, ঠিক সঠিক হচ্ছিল না। वर्शिप आराधना आपका या मेरे मज़े के लिए नहीं है। আরাধনা আপনার আর আমার মজার জন্য নয়। जब हम लोग आराधना करते हैं हम लोग कुछ ग्रहण नहीं करते, बट हम लोग परमेश्वर को अपना हृदय को लेके आते, ऑफर करते हैं हम लोग। আরাধনার মধ্যে আমরা কিছু গ্রহণ করি না, কিন্তু আমরা ঈশ্বরকে অর্পণ করি নিজের হৃদয়কে। हम लोग भेंट चढ़ाते हैं जिसका योग्य वो है। আমরা ঈশ্বরকে অর্পণ করি যেটার যোগ্য তিনি। हम लोग मुखों के द्वारा हम लोग परमेश्वर का महिमा करते, वो जो जो योग्य है, जो महिमा के योग्य, उस महिमा को हम लोग देते अपने मुखों के द्वारा। যিনি সম্পূর্ণ মহিমা স্তুতির যোগ্য, আপনার মুখের দ্বারা তাকে আমরা স্তব বলি করি। जब हम लोग गाने के द्वारा आराधना करते उस যখন আমরা গানের দ্বারা আরাধনা করি। क्वेश्चन प्रश्न ये, जब आप अपने हृदय से परमेश्वर का आराधना करते हो, हम लोग क्वेश्चन क्या होना चाहिए कि मेरा आराधना के ग्रहण योग्य है परमेश्वर के सामने। আজ আমাদের কাছে প্রশ্ন থাকা দরকার, যখন আমি হৃদয় থেকে আরাধনা করছি সত্যি কি আমার আরাধনা ঈশ্বরের কাছে গ্রহণযোগ্য? कि आज मेरा जीवन परमेश्वर के नो भवन में एक सुगंध को लेके आता है। আমার জীবন কি ঈশ্বরের ভবনে একটা সুগন্ধকে নিয়ে আসছে? क्या मैं जिस हिसाब से मैं अपने जीवन को जी रहा हूँ, क्या वो परमेश्वर को महिमा को दे আমি रहा है? যেভাবে আমি জীবনকে যাপন করছি সেটা কি ঈশ্বরকে মহিমা দিচ্ছে? जब आप ऐसा जीवन को जियोगे तब आप परमेश्वर का आराधना যদি करोगे। আপনি ঈশ্বরের যোগ্য রূপে নিজের জীবনকে ব্যতীত করেন তখনই আপনি ঈশ্বরকে মহিমা দেবেন। तो आराधना आपके मज़े के लिए नहीं है, बट आराधना होता है जो परमेश्वर आपका जीवन को देख के आनंदित हो रहा है कि हाँ मेरा बेटा मेरा बेटी जिस हिसाब से मैं चाहता था उस हिसाब से वो जिंदगी को जी रहा है। আরাধনা আমাদের খুশি আনন্দের জন্য নয়, কিন্তু ঈশ্বর দেখে যেন খুশি হয় যে আমি যেভাবে চাই সেভাবে আমার পুত্ররা তার জীবনকে ব্যতীত করছে। अगर बुक ऑफ जोब में देखेंगे, जोब ऐसा समय में परमेश्वर का आराधना किया जहाँ पे उसका सबसे गहरा वो दुख में था। আর আমরা যদি আয়ুবের পুস্তককে দেখি তো আয়ুব এমন সময় ঈশ্বর আরাধনা করেছিল যে সময় তার সব কিছু সবচাইতে দুঃখের সময়ের মধ্যে তিনি अगर ছিলেন। आप आयुब का बुक पढ़ोगे, किताब पढ़ोगे, आपको समझ में आएगा कि उसका बच्चा मर गया, उसका जो नो संपत्ति था एक ही दिन में अंदर सब एक के बाद सब खत्म हो गया, बट उसने बोला कि उलंग में आया था उलंग में जाऊंगा, परमेश्वर ने दिया है परमेश्वर ने लिया है, मैं परमेश्वर का वो आराधना करने लगा। আর আয়ুবের বইকে পুস্তককে যদি আমরা পড়ি সেখানে দেখি যে একদিনের ভেতরে তার সর্বস্ব শেষ হয়ে যায়, পুত্র সন্তান শেষ হয়ে যায়, সম্পত্তি শেষ হয়ে যায়, এবং তিনি সেই পরিস্থিতির মধ্যে দিয়েও তিনি বলেছিলেন উলঙ্গ আমি এসেছি, উলঙ্গ আমি চলে যাব, ঈশ্বর দিয়েছে ঈশ্বরের নিয়েছে, ঈশ্বরের নামের মহিমা হোক। कुछ लोगों का ऐसा काइंड ऑफ थॉट होता है, लाइफ में प्रॉब्लम है, क्या होगा परमेश्वर का कुछ तो हो नहीं रहा है। অনেকের চিন্তাধারা এটাই থাকে যে কি হবে যখন সমস্যা আসে, কি হবে ঈশ্বর আরাধনা করে, কিছুই তো হচ্ছে না। क्योंकि वो लोग सेल्फिश वे में परमेश्वर का परमेश्वर में तेरा आराधना करो, कुछ कर मेरे जीवन में। আর তারা সেই আত্মকেন্দ্রিক মনোভাব নিয়ে ঈশ্বর আরাধনা করে যে তুমি ঈশ্বর আমার জীবনে কিছু করো। परमेश्वर जरूर हम लोग के जीवन में करता है, आशीष देता है, बट हम लोग का आराधना वो पाने के लिए नहीं, हम लोग का आराधना इसलिए होता है कि परमेश्वर कौन है, इसलिए हम लोग परमेश्वर का आराधना करते हैं, इसलिए नहीं कि परमेश्वर क्या हमको देगा इसलिए हम लोग परमेश्वर का आराधना नहीं करते। ঈশ্বর কি দেবে তার পরিপ্রেক্ষিতে আমরা ঈশ্বরের আরাধনা করি না, কিন্তু তিনি কে
তার পরিপ্রেক্ষিতে আমরা ঈশ্বরকে আরাধনা করি। जब हम लोग हर एक परिस्थिति में परमेश्वर का आराधना करते हैं, परमेश्वर अपना चमत्कार को हम लोग के जीवन में देखते हैं। যখন আমরা প্রত্যেক পরিস্থিতিতে ঈশ্বরের আরাধনা করি তখন ঈশ্বর আমাদের জীবনে চমৎকারকে দেখায়। बहुत सारे लोग परमेश्वर का आशीष को बहुत कम देख पाते, क्यों? क्योंकि वो लोग का आराधना कहीं ना कहीं परिस्थिति के ऊपर डिपेंड होता है। অনেক লোক ঈশ্বরের চমৎকারকে, ঈশ্বরের আশীর্বাদকে দেখতে পায় না, তার কারণ একটাই হচ্ছে কারণ পরিস্থিতির উপরে তাদের আরাধনা নির্ভরশীল হয়। लोग का आराधना कहीं ना कहीं फीलिंग्स के ऊपर डिपेंड होता है। তাদের যে আরাধনা আছে সেটা অনুভবের উপর নির্ভরশীল হয়। सब अच्छा चल रहा है, प्रेज गॉड, धन्यवाद परमेश्वर। যখন সবকিছু ভালো যাচ্ছে তখন ঈশ্বরকে ধন্যবাদ। जब भी थोड़ा सा प्रॉब्लम आ गया, कहाँ है परमेश्वर? যখনই কোনো সমস্যা এলো, প্রভু কোথায়? कोई अगर बोलते चलो आराधना करते, अरे छोड़ आराधना कर, कुछ नहीं होगा। আর চলো, যখন কেউ বলে চলো আরাধনা করবো, বলে কি হবে আরাধনা করে? हर एक समय में हम लोग परमेश्वर का आराधना करें। প্রত্যেক সময় আমাদের ঈশ্বর আরাধনা করা जब हम দরকার। लोग का जीवन में तूफान आता है, जब हम लोग बोलते हैं खुदा मैं तूफान पर मैं तुझ पे विश्वास करता हूँ, हम लोग आराधना करते हैं। যখন আমাদের জীবনে ঝড় আসে, সেই ঝড়ের মধ্যে আমরা যখন বলি যে প্রভু আমি সেই ঝড়ের উপর না কিন্তু তোমার উপর বিশ্বাস করি। परमेश्वर मेरे जीवन में इस तूफान आ रहा है, मुझे समझ में नहीं आ रहा है क्यों आ रहा है, बट खुदा मैं जानता हूँ तू मेरे जीवन में कुछ अच्छा प्लान को रखा है। আমেন। যখন আমাদের জীবনে ঝড় আসে, সেই ঝড়ের মধ্যে দিয়ে আমরা বলি যে প্রভু আমি বুঝতে পারছি না কি হচ্ছে, কিন্তু আমাদের ঈশ্বরকে আমরা বলি যে প্রভু আমি জানি এই ঝড়ের মধ্যে দিয়ে তোমার একটা পরিকল্পনা পূর্ণ হবে। चाहे मुझे समझ में आए या ना आए, खुदा मैं तेरा हाथ को हमेशा पकड़ के रखूंगा। আমি বুঝতে পারি কি পারি না, কিন্তু আমি তোমার হাতকে সর্বদা ধরে থাকবো। जब इस एटीट्यूड में जब हम लोग परमेश्वर के साथ चलते हैं, हम लोग हर एक समय परमेश्वर का आराधना करते যখন हैं। এই মনোভাব নিয়ে আমরা ঈশ্বরের সঙ্গে চলি তখন আমরা प्रत्येक সময় ঈশ্বরকে আরাধনা করি। तीसरा बहुत इंपॉर्टेंट लास्ट पॉइंट जो मैं आपके सामने रखने वाला তৃতীয় জিনিস আমি আপনার সামনে রাখতে চাই। हूँ, वर्शिप इज नॉट पार्ट ऑफ आवर लाइफ बट इट्स आवर होल लाइफ। আরাধনা শুধুমাত্র আমাদের জীবনের একটা অংশ নয়, কিন্তু আমাদের সম্পূর্ণ জীবনই হচ্ছে আরাধনা। आराधना हम लोग का जीवन का एक पार्ट नहीं है, बट आराधना हम लोग का पूरा जीवन है। আরাধনা আমাদের জীবনের একটা অংশ নয়, কিন্তু সম্পূর্ণ জীবনটাই আরাধনা। हम लोग जीवन का कुछ एक अंश को लेकर हम लोग आराधना नहीं करेंगे, बट हम लोग पूरा जीवन को द्वारा हम लोग को परमेश्वर का आराधना करना है। কিছু অংশ নিয়ে, আমাদের জীবনের কিছু অংশ নিয়ে আমরা আরাধনা করব না, কিন্তু সম্পূর্ণ জীবন আমাদের ঈশ্বর আরাধনা হওয়া দরকার। अगर आप देखोगे वचन में, बाइबल में देखोगे, बहुत सारे लोग डिफिकल्ट समय में अलग अलग समय परिस्थिति में परमेश्वर का आराधना किए। আর আমরা দেখবো বাইবেলে যদি দেখি তাহলে অনেক অনেক লোক আছে যারা বিভিন্ন বিভিন্ন কঠিন পরিস্থিতির মধ্যে দিয়েও তারা ঈশ্বরের আরাধনাকে করেছে। पौलुस और साइलस को हम लोग देखेंगे, जब हम लोग कुछ दिन पहले डिस्कस कर रहे थे, जेल में वो लोग परमेश्वर का आराधना कर আর रहे थे। তারা সেই বিপরীত পরিস্থিতিতে তাদের হাত পা বেড়ি দিয়ে বাঁধা, সেখানে অন্ধকার বিপরীত পরিস্থিতিতে পৌল এবং সিলাস ঈশ্বরের আরাধনা করছে। जब परमेश्वर ने अब्राहम का पुत्र को मांगा, उस समय में अब्राहम ने परमेश्वर का आराधना की। যখন এই আব্রাহামের পুত্রকে ঈশ্বর চাইলেন তখন ঈশ্বর আব্রাহাম ঈশ্বরের মহিমাকে করলেন। तो हम देखते कठिन परिस्थिति में परमेश्वर के लोग परमेश्वर का आराधना कर रहे थे। আমরা দেখি যে কঠিন কঠিন পরিস্থিতিতে ঈশ্বরের লোক ঈশ্বর আরাধনা করে। क्यों? क्योंकि आराधना बहुत इंपॉर्टेंट, एक इंटीग्रल जो बिना अलग हुआ एक ऐसा अंश था उन लोग के जीवन में, इसलिए वो लोग हर एक समय परमेश्वर का आराधना करता था। আর আরাধনা একটা হচ্ছে অন্তর্নিহিত একটা সেই সম্পর্ক একটা অংশ, তাই তারা প্রত্যেক সময় ঈশ্বর আরাধনা করত। आराधना सिर्फ रविवार को नहीं होता है। আরাধনা শুধু রবিবারে হয় না। आराधना सिर्फ सुबह में, रविवार सुबह या शाम को नहीं हो रहा है। আরাধনা শুধু রবিবার সকাল বা সন্ধ্যায় হয় না। किसी ने बहुत इंपॉर्टेंट एक चीज कहा था, কেউ একজন বলেছেন খুব গুরুত্বপূর্ণ জিনিস, we have secret life on Sunday and secret life from Monday to Saturday। শুধু রবিবার দিনই আমাদের পবিত্র জীবন, বাকি সোমবার থেকে নিয়ে শনিবার পর্যন্ত আমাদের সেটা হচ্ছে গুপ্ত জীবন। रविवार को हम लोग पवित्र होते हैं, हालेलुया कहते हैं, बाइबल लेते हैं, उसके पहले बाइबल शायद धूल में जमता है, पूरा साफ करते, उसके बाद रविवार को हम लोग बहुत पवित्र बन के हालेलुया हालेलुया प्रेज गॉड चर्च में बैठते हैं 2 घंटे के लिए। আর আমরা শুধু রবিবার দিন কি করি, আমরা সেই বাইবেলটাকে ধুলো থেকে সরাই, তারপরে আমরা নিজেকে পবিত্র দেখাই, সেই 2 ঘন্টার জন্য আমরা আসি আর আমরা সবাইকে জয় যিশু বলি। बोलते परमेश्वर रविवार तेरा दिन है, मंडे टू सैटरडे मुझे मत पूछना मैं कहाँ पे जाता हूँ। আর রবিবার তোমার দিন, সোমবার থেকে নিয়ে শনিবার আমাকে জিজ্ঞেস করেন আমি কোথায় যাব। मंडे टू सैटरडे प्लीज मत पूछना मैं क्या करता हूँ। আমাকে সোমবার থেকে শনিবার একদম জিজ্ঞেস করবেন আমি কি করছি। मंडे टू सैटरडे प्लीज मत पूछना मैं कौन सा लैंग्वेज यूज करता हूँ। সোমবার থেকে শনিবার আমাকে একদম জিজ্ঞেস করবেন আমি কোন ভাষা ব্যবহার করছি। परमेश्वर ऐसा आराधक को नहीं ढूंढ रहा है, ঈশ্বর এই ধরনের আরাধককে চায় না। पर परमेश्वर ढूंढ रहा है कि हर दिन जो परमेश्वर के लिए जिए, যে প্রত্যেক দিন ঈশ্বরের জন্য জীবন যাপন করে। क्योंकि आराधना आपका पूरा जीवन में, जब पूरा जीवन को देके आपको करना है। আরাধনা সম্পূর্ণ জীবন দিয়ে আপনাকে করা দরকার। जितने सारे लोग शादीशुदा है
আর যতজন বিবাহিত, अगर मैं आपसे एक क्वेश्चन हो, मैं भी शादीशुदा हूँ, আমি একটা प्रश्न আপনাকে জিজ্ঞেস করি। पास्टर सुकुमार भी शादीशुदा है, আমরা দুজনেই বিবাহিত। तो पास्टर सुकुमार का वाइफ जो है वो पीछे बैठे हुए हैं, तो उनसे मैं एक क्वेश्चन पूछूंगा अभी। আমি একটা প্রশ্ন জিজ্ঞেস করব। पास्टर सुकुमार, ठीक है, नो आपसे बहुत प्यार करता है ऑब्वियसली, ओके। अगर पास्टर सुकुमार एक चीज़ अगर ये बोलता है देवोलीना सिस्टर को कि देखो पूरा हफ्ता तुम मेरा ले लो, ठीक है, बट सोमवार शाम 5 से, ठीक है, कोई एक टाइम नहीं, पर्टिकुलर टाइम में मैं क्या करता हूँ, कहाँ जाता हूँ, किससे मिलता हूँ, वो तुम कभी मत पूछना, वो जानने का हक तुमको कभी नहीं है। আর আমরা বলতে পারি যে তুমি সম্পূর্ণ সপ্তাহ আমার কাছ থেকে নিয়ে নাও, কিন্তু সোমবার একটা পার্টিকুলার সময় আমি কোথায় যাচ্ছি, কি করছি, সেটার ব্যাপারে তোমার জানার কোনো হক নেই। सोच लो शादी हो चुका है, बट सोच लो ये शादी होने से पहले ऐसा शर्त अगर पास्टर सुकुमार देवोलीना सिस्टर के सामने रखी, आंसर क्या होगा? शादी करोगे क्या? नहीं। ये शायद लगभग सबका, मेरा बीबी बोलेंगे तो बोलेगा तुम अपना नाप लो, हम अपना नाप ले, ठीक है। सो इम्पोर्टेंट क्या है, अगर हम लोग 2 घंटा, अगर मैं अपना वाइफ को बोलता कि 2 घंटा मैं क्या करता हूँ तुमको जानने का ज़रूरत है, मैं क्या करता हूँ तुमको वो पूछने का हक नहीं है, ठीक है। वो सिर्फ मैं रखूँगा, मेरा सीक्रेट लाइफ होगा, बाकी टाइम तुम जो भी देखो तुम बोलो, हम तुमको सब आंसर दे देंगे, बट वो 2 घंटा मैं क्या कर रहा हूँ मेरे लिए हमेशा लाइफ सीक्रेट रहेगा, मैं लाइफ लॉन्ग। আমার জীবনের জন্য 2 ঘন্টা আমি কি করি সেটা তোমাকে দেখার দরকার নেই, বাকি সময় তুমি যা বলবে যা করবে সেটা ঠিক আছে, কিন্তু 2 ঘন্টায় সেটা আমার গুপ্ত জীবন। अगर हम लोग सबसे पूछे तो सबका लाइफ में ये चीज़ होगा ना, इस इंसान से शादी नहीं कर सकते, আর সবাই বলবে যে না আমি এর সঙ্গে বিবাহিত সূত্রে বাঁধতে চাই না। पक्का कुछ ना कुछ तो है इसका। কিছু তো কিছু আছেই। जब आप मैरिज में हम लोग टोटल कमिटमेंट या टोटल नो ट्रांसपेरेंसी को हम लोग अगर डिमांड करते हैं, आपको क्या लगता है जो हम लोग को बनाया है वो हम लोग का टोटल ट्रांसपेरेंसी डिमांड नहीं करता है? আমেন। যে বিবাহের সময় যদি আমরা মানুষ হয়ে সম্পূর্ণ নির্ভরতা, সম্পূর্ণ নিশ্চয়তাকে আমরা চাহিদা করিতে, যিনি আমাদেরকে বানিয়েছেন তিনি কি আমাদের কাছে চাহিদা করেন না? अगर हम लोग एक मैरिज में अगर हम लोग एक दूसरे के साथ सब कुछ खोलते हैं, जो परमेश्वर जो हम लोग को बनाया है, क्या उसके सामने हम लोग को सब कुछ नहीं खोलना है? যদি বিবাহের জীবনের মধ্যে আমরা একে অপরের কাছে নিজের সম্পূর্ণতাকে খুলে দিই, তাহলে যিনি বানিয়েছেন তার কাছে কি আমাদেরকে সম্পূর্ণরূপে খোলা দরকার নেই? अगर मैरिज इतना चीज़ को डिमांड करता तो सोचो जो परमेश्वर जो हम लोग को बनाया वो कितना चीज़, कितना कितना कमिटमेंट को डिमांड करता हम लोग के जीवन में। যদি শুধু বিবাহ যদি এই ধরনের চাহিদাকে করে আমাদের জীবনের, যিনি আমাদেরকে বানিয়েছেন তিনি আমাদের কাছে কত না অধিক আরও চাহিদাকে করেন। इसलिए बहुत इंपॉर्टेंट चीज़ है कि हम लोग कोई सीक्रेट लाइफ ना जिए, सिर्फ संडे को सीक्रेट मतलब पवित्र लाइफ, और सैटरडे मंडे टू सैटरडे हम लोग अपने हिसाब से जिस हिसाब से जीना चाहते हैं उस हिसाब से जिएंगे, आप वैसे जी के आप परमेश्वर का सच्चा आराधक नहीं बन सकते। শুধু রবিবার দিনই আমাদের যে পবিত্র জীবন এবং সোমবার থেকে নিয়ে শনিবার পর্যন্ত যে গুপ্ত জীবন, এই ধরনের জীবন যদি আমরা জীবন যাপন করি তাহলে সেটা ঈশ্বরের গ্রহণযোগ্য নয়। याद रखना परमेश्वर कोई जगह में सीमित नहीं है, ये इस चर्च में सीमित नहीं है, ঈশ্বর কোনো জায়গাতে সীমাবদ্ধ নয়, इस बिल्डिंग में वो सीमित नहीं है, এই বিল্ডিং এর মধ্যে সীমাবদ্ধ নয়। यहाँ पे हम लोग क्यों आते हैं? ताकि हम लोग परमेश्वर वचन को जाने, समझे और परमेश्वर के साथ गहराई से चले। আমরা এখানে কেন আসি? যেন আমরা ঈশ্বরের বাক্যকে শুনি এবং তার সঙ্গে গভীরভাবে চলতে পারি। परमेश्वर हर एक जगह में उपस्थित है ঈশ্বর প্রত্যেক জায়গায় উপস্থিত और আছে। हर एक समय को वो आपको देखता है कि आप हर एक समय में जब आप पब्लिक में रहते हो, लोगों के साथ रह कैसे जीते हो, और जब आप प्राइवेट में कोई आपको नहीं देख रहा है उस समय में आप कैसे जी रहे हो। ঈশ্বর সর্বদাই নিরীক্ষণ করছে যে আপনি যখন সবার সঙ্গে আছেন তখন কিভাবে জীবনযাপন করছেন, আর যখন আপনি একাকী আছেন তখন কিভাবে জীবনযাপন করছেন। एक चीज़ मैं आपको बताना चाहूँगा, आप रियल में कौन हो वो आप पब्लिक में कभी नहीं दिखा सकते हो। आप रियल में कौन हो, जब आप प्राइवेट में क्या हो एक्चुअली आप वही रियल में हो। আপনি যখন সবার সঙ্গে আছেন তখন আপনি যে বাস্তবিক কি সেটা আপনি দেখাতে পারবেন না, কিন্তু আপনি যখন একা থাকেন সেটাই বাস্তবিক আপনি। फॉर एग्जाम्पल अगर मैं यहाँ पे 2 घंटे के लिए यहाँ पे नाटक कर सकता हूँ, আমি 2 ঘন্টার জন্য এখানে নাটক করতে मैं পারি, बहुत पवित्र अपने आप को दिखा सकता हूँ। আমি অনেক পবিত্র এখানে দেখাতে পারি নিজেকে। जब मुझे कोई नहीं देख रहा है যখন আমাকে কেউ দেখবে না तब मेरा रियल, क्योंकि वहाँ पे मैं किसी को दिखाने के लिए कुछ नहीं, मैं जो हूँ वो अपने लिए मैं करूँगा, राइट। আমি তাই আমি সেই গুপ্ত স্থানে সেটা করব।
नहीं, जब मैं लोगों के साथ हूँ तो मुझे एक मास्क पहनने का ज़रूरत है, लोगों को मेरे इमेज को सही रखने का ज़रूरत है। बट जब मैं कोई लोग मेरे साथ नहीं, मैं प्राइवेट में हूँ, तब मुझे कोई अलग सा मास्क पहनने का, जो मैं हूँ वही मैं रहूँगा, राइट। আর যখন আমি লোকেদের সঙ্গে আছি সেখানে একটা আমাকে আবরণকে নিতে হচ্ছে, কিন্তু যখন আমি একা থাকছি আমি বাস্তবিক যা তাই সে আমাকে প্রকট হচ্ছে। इसलिए हम लोग के जीवन में हमेशा देखना, जब हम लोग प्राइवेटली जब हम लोग अपने जीवन को जीते तब हम लोग कैसे जीते हैं। এই জন্য আমাদের এটার বিষয়ে বিশেষ ধ্যান দেওয়া দরকার। যখন আমরা একাকী থাকি তখন আমরা কিভাবে জীবনযাপন अगर করছি। कोई भी चीज़ में आप स्ट्रगल कर रहे हो, परमेश्वर के हाथों में रखो। যদি কোনো জিনিসের উপর আপনি সত্যি সমস্যার মধ্যে আছেন, সমস্যার সম্মুখীন হয়েছেন, ঈশ্বরের হাতে সেগুলো রাখুন। अगर कोई भी टेम्पटेशन आपके जीवन में हावी हो रहा है, वो परमेश्वर के हाथ में रखो। যদি কোনো রকমের প্রলোভন আপনার জীবনে প্রভাবিত করছে তাহলে আপনি ঈশ্বরের হাতে সেগুলোকে রাখুন। सबसे बड़ा लड़ाई लोगों के साथ सामने नहीं होता, सबसे बड़ा लड़ाई आपका प्राइवेट लाइफ में होता है। লোকের সামনে সবচেয়ে বড় লড়াই নয়, যখন আপনি একা থাকেন সেখানে সবচেয়ে বড় লড়াই। फॉर एग्जाम्पल, आप यहाँ पे आराधना कर रहे हो, आप सब मिलकर आराधना कर रहे हो, बहुत स्ट्रांग लगोगे, बट जब घर में जाओगे आपके पास टेम्पटेशन होगा कि आप अपना समय को कैसे बिताओगे। আপনি এইখানে সবার সঙ্গে আরাধনা করছেন ভালো, কিন্তু যখন আপনি বাড়িতে যাবেন তখন আপনার কাছে প্রলোভন আসবে যে আপনি কিভাবে সময়কে ব্যতীত করছেন। आप अपना 8 घंटा सीरियल्स में, फेसबुक में बिताओगे, अपना ज़्यादा से ज़्यादा समय परमेश्वर के साथ बिताओगे। আপনি 8 ঘন্টা সেই ফেসবুক এবং সিরিয়ালের মধ্যে ব্যতীত করবেন না, বেশির চেয়ে বেশি সময় ঈশ্বরের সঙ্গে ব্যতীত করবেন। फिर से मैं और एक चीज़ जो मैं पहले भी बोला हूँ, फिर से बोलना चाहता हूँ कि आप सोचते हो कि पास्टर मैं तो काम करता हूँ, मैं ज़्यादा से ज़्यादा समय कैसे दे सकता हूँ, क्या संभव है। আমি তো কাজ করি, আমি কি করে বেশিরভাগ বেশি সময় ঈশ্বরকে দিতে পারি। आप हर एक बार 24 घंटा परमेश्वर का आराधना कर सकते हो। আপনি 24 ঘন্টা ঈশ্বরের আরাধনা করতে পারেন। जब आप वचन को पढ़ते हो, परमेश्वर का आराधना कर रहे हो। যখন আপনি বাক্যকে পড়েন ঈশ্বর আরাধনা করেন। जो वचन जब आपसे बात किया, जब आप उठ के चले गए कहीं पे काम कर रहे हो, जब उस वचन को आप याद कर रहे हो और बोल रहे हो खुदा मेरे इस वचन के अनुसार मेरा जीवन हो, आप आराधना कर रहे हो। যখন আপনি সেই বাক্যকে পড়ে গেলেন, আপনি সেখান থেকে দূরে বাইরে গেলেন এবং যখন সেই বাক্যকে আপনি মনে করছেন এবং সেইখানেও ঈশ্বর আপনি আরাধনা করছেন। जब आप अपने ऑफिस में लोगों के लिए प्रार्थना कर रहे हो, लोगों को परमेश्वर वचन को दे रहे हो, आप आराधना कर रहे हो। যখন অফিসে আপনি লোকেদের কাছে ঈশ্বরের বাক্যকে দিচ্ছেন সেটা আপনি আরাধনা করছেন। जब अपने ऑफिस में आप एक सच्चा जीवन को जी रहे हो, उस जीवन को जीते आप एक एग्जाम्पल सेट करो, आप परमेश्वर का आराधना कर रहे যখন हो। সে অফিসে থেকে একটা সত্য জীবনে লোকেদের সামনে উদাহরণকে আপনি রাখছেন সেটা আরাধনা করছেন। जब आप अपने घर में परमेश्वर को वचन के अनुसार अपने जीवन को जी रहे हो, आप अपने घर में परमेश्वर का आराधना कर रहे যখন ঈশ্বরের বাক্য অনুসারে ঘরে নিজের জীবন যাপন করছেন সেটা ঈশ্বর আরাধনা हो। করছেন। जब आप अपने बच्चे के सामने, अपने बीवी के सामने, अपने माँ बाप के सामने जब एक एग्जाम्पल को सेट करते हो, परमेश्वर के पवित्र जीवन को, आप उसके द्वारा परमेश्वर का आराधना कर रहे हो। যখন আপনি প্রত্যেক পরিবারের লোকেদের সঙ্গে, মা বাবার সামনে, ছেলেদের সামনে সত্যি একটা পবিত্র জীবনযাপনকে করছেন, তখন সেখানে ঈশ্বর আরাধনা করছেন। मैं एक सिद्ध जीवन का बात नहीं करो, परफेक्ट जीवन का बात नहीं करो, कोई नहीं कर सकता। আমি সিদ্ধ জীবনের কথা আমি এখানে বলছি না, কেউ সেটা করতে পারে না। ये नहीं कि आपके जीवन में कोई भी गलत चीज़ नहीं रहेगा, या आप एकदम सिद्ध हो, आप एकदम लाइक यीशु मसीह की तरह चल रहे हो। আপনি একদম সম্পূর্ণরূপে পরিশুদ্ধ সেই কথা আমি আপনাকে বলছি না। बट एटलीस्ट आप जब चल रहे हो, आपके जीवन से परमेश्वर का नेचर दिखना बहुत ज़रूरी है। আপনি যখন জীবনযাপন করছেন সেইখান থেকে ঈশ্বরের যে চরিত্র সেটা দেখা প্রয়োজন। लोग देखे कि जब आप गिरते हो, आप परमेश्वर के पास दौड़ते हो, वो देख के लोग बोले हाँ हमको भी परमेश्वर के पास दौड़ना। যখন আপনি পড়ে যান তখন আপনি যখন ঈশ্বরের কাছে আসেন, লোক যেন সেইটা দেখতে পায় যে হ্যাঁ আমিও তাহলে ঈশ্বরের কাছে যাব। तो परमेश्वर में जीने का मतलब क्या है? एक स्ट्रॉन्ग लाइफ नहीं, बट वीक हो सकते हो, आप गिर सकते हो, बट आप जब परमेश्वर के पास दौड़ते हो, फिर से परमेश्वर उठाता है। वही एग्जाम्पल आप सेट करते हो लोगों के सामने, लोग भी जानते हैं हाँ मुझे भी जब लाइफ में प्रॉब्लम होगा, मुझे कहाँ पे जाना है? परमेश्वर के पास दौड़ना है। আমেন। আপনি আর जब हम लोग चलते परमेश्वर के साथ, हो सकता है हम लोग गिर सकते हैं। ঈশ্বরের সঙ্গে চলা মানে হচ্ছে খুব সশক্ত জীবন নয়, কিন্তু হতে পারে আপনি দুর্বল, যে আপনি পড়ে যাচ্ছেন, যেমন পড়ে যখন ঈশ্বরের কাছে আসছেন, ঈশ্বরের কাছে এসে যখন আপনি আবার ঈশ্বর আপনাকে উঠাচ্ছে এবং লোক যখন সেই জিনিসটাকে নিরীক্ষণ করছে, লোকেও বলবে যে আমার সমস্যার সময় আমি ঈশ্বরের কাছে যাব। जब पौलुस ने बोला कि फॉलो मी एज आई फॉलोड क्राइस्ट, যখন পৌল বলেছে যে তুমি আমাকে অনুসরণ করো যেমন আমি খ্রিস্টকে অনুসরণ করি, मतलब क्या बोलना चाहिए? पॉल बोल रहा था कि जैसे मैं यीशु पे ऊपर डिपेंडेंट हूँ, देखो मेरे जैसा तुम भी बनो, जब तुम गिरते हो परमेश्वर के पास जाओ। আর পৌল বলতে চাচ্ছে যে আমি যেমন খ্রিস্টের উপর সম্পূর্ণরূপে নির্ভরশীল, তুমিও সেই ঈশ্বরের উপর নির্ভরশীল হও এবং তুমি যখন পড়বে তখন খ্রিস্ট তোমাকে উঠাবে। मतलब मैं क्या बोले, एक कैजुअल लाइफ नहीं है जो परमेश्वर वचन को बहुत ढीलापन के साथ ले, अरे ठीक है परमेश्वर वचन बोलता है तो क्या हुआ, बहुत कुछ बोलता है, ऐसा लाइफ नहीं परमेश्वर कभी पसंद नहीं करता है। আমি একটা সাধারণভাবে বলছি, জীবনের কথা বলছি না যে হ্যাঁ ঈশ্বরের বাক্য বললো ঠিক আছে, এই জীবনের কথা আমি বলছি না।
बट जब अल्लाह का परमेश्वर का वचन बोला है, अगर आप गिर भी है तो मैं कैसे, ठीक है मैं गिर गया, बट मुझे परमेश्वर इस स्टेट में मुझे नहीं रहना, मुझे उठना है, मुझे तेरे वचन के अनुसार जीवन को चलाना है। जब आप ये एक सीरियसनेस के साथ जब आप परमेश्वर का जीवन को जीते हो, आप परमेश्वर का आराधना करते हो। যখন আপনি পড়ে যাচ্ছেন, পড়ে যাওয়ার পর তারপর আপনার অনেক পশ্চাতাপ হচ্ছে এবং সেখানে আপনি বলছেন না আমি এই স্তরের মধ্যে আমি থাকতে চাই না, আমি উঠতে চাই, প্রভু তোমার কাছে আসতে চাই, তখনই হচ্ছে আপনার বাস্তবিক আরাধনা করছেন। तो परमेश्वर आपको सिद्ध जीवन होने के लिए नहीं बुलाया, बट परमेश्वर बोला एक सीरियस जीवन परमेश्वर आपसे चाहता है। ঈশ্বর আপনাকে সিদ্ধ জীবনের জন্য ডাকেনি, কিন্তু একটা সিরিয়াস জীবনের জন্য আপনাকে ডেকেছে। जितना आप सीरियसली चलोगे, आप उस परफेक्शन के तरफ जाते, जो सिद्धता के करीब आप चलते रहोगे। যত বেশি আপনি গম্ভীর গুরুগম্ভীর হয়ে আপনি নিজের জীবনকে ব্যতীত করবেন, তত সেই সিদ্ধতার দিকে আপনি এগিয়ে যাবেন। गंभीर इन द सेंस वो गंभीर ना, বাইবেলের প্রতি গম্ভীর। গম্ভীর মানে বলতে চাচ্ছি না যে গুরু গম্ভীর মানে সবসময় গম্ভীর ভাব, কিন্তু ঈশ্বরের বাক্যের মধ্যে যে গম্ভীরতার সঙ্গে আপনাকে চলতে হবে। तो तीन चीज आज हम लोग सीखे। আর তিনটে জিনিস আমরা শিখেছি। पहला चीज है वर्शिप इज फार मोर देन म्यूजिक। আমরা শিখলাম যে আরাধনা সম্পূর্ণ যে বাদ্যযন্ত্র তার ঊর্ধ্বে। आराधना सिर्फ गाना नहीं है, बट आराधना म्यूजिक से भी बहुत ऊपर है। আরাধনা শুধুমাত্র গান নয়, কিন্তু মিউজিকের ঊর্ধ্বে। आराधना हम लोग का आनंद के लिए नहीं, बट ये आराधना परमेश्वर के आनंद के लिए होती है। আরাধনা আমাদের আনন্দের জন্য নয়, আরাধনা ঈশ্বর আনন্দের জন্য। और आराधना सिर्फ 2 घंटे का शो नहीं है, बट आराधना के हम लोग का पूरा जीवन के द्वारा हम लोग को परमेश्वर का আরাধনা 2 ঘন্টার কোনো শো নয়, কিন্তু সম্পূর্ণ জীবন দ্বারা আমরা আরাধনাকে করব। क्या आप एक सच्चा आराधक बनना चाहते हो? আপনি কি সত্য আরাধক হতে চান? जो सच्चा आराधक बनना चाहता हो, अपने जगह में खड़े हो जाओ। যদি সত্যি আপনি আরাধক হতে চান, তো আপনি নিজের জায়গায় দাঁড়িয়ে যান और परमेश्वर से मांगो, खुदा मुझे ऐसा हृदय दे। আর ঈশ্বরের কাছে চান যে ঈশ্বর আমাকে এই ধরনের হৃদয়কে তুমি দাও। परमेश्वर मैं एक हिपोक्रेट्स लाइफ को जीना नहीं चाहता हूँ, আমি जीना नहीं चाहता हूँ खुदा। আমি এক ধরনের হিপোক্রেসি জীবন যাপন করতে চাই না। पर मैं एक सच्चा मसीहत में जीना चाहता हूँ। আমি একদম সত্য খ্রিস্ট বিশ্বাসী হতে চাই। हो सकता मैं वीक हूँ खुदा, হতে পারে আমি দুর্বল প্রভু, पर परमेश्वर तेरा अनुग्रह मेरे लिए काफी है खुदा। কিন্তু তোমার অনুগ্রহ আমার জন্য যথেষ্ট। जब मैं तेरे पास दौड़ के आता हूँ परमेश्वर, मैं बलवान होने लगता हूँ। যখন আমি তোমার কাছে দৌড়ে যাই, তখন আমি বলবান হই। परमेश्वर मैं तेरा वचन को परमेश्वर कैजुअली लेना नहीं चाहता, আমি তোমার বাক্যকে সাধারণ রূপে নিতে চাই না। पर परमेश्वर मैं तेरे वचन को सीरियसली पढ़ना चाहता हूँ खुदा। আমি তোমার বাক্যকে সত্যি খুব গুরুত্বের সঙ্গে নিতে চাই। परमेश्वर मैं तेरे भवन में कैजुअली नहीं आना चाहता, আমি শুধু साधारण रूपे তোমার ভবনে আসতে চাই না। पर परमेश्वर मैं सीरियसनेस के साथ तेरे पास आना चाहता हूँ। আমি সত্যি খুব গুরুত্বতার সঙ্গে আমি তোমার কাছে আসতে চাই। क्योंकि परमेश्वर मैं सिर्फ गाने के द्वारा आराधना, मैं अपने जीवन के द्वारा तेरी आराधना करना আমি चाहता শুধু हूँ। গানের দ্বারা তোমার আরাধনা করতে না, কিন্তু নিজের জীবন দ্বারা তোমার আরাধনা করতে চাই। मैं तुझको पसंद आऊं, मैं तेरे दिल को भाऊं, ऐसा मुझको बना, ऐसा मुझको बना। मैं तुझको पसंद आऊं, मैं तेरे दिल को भाऊं, ऐसा मुझको बना, ऐसा मुझको बना। मेरे अंदर तेरे आदतों को भर दे, मेरे अंदर तेरी चाहतों को भर दे, मेरे अंदर तेरे आदतों को भर दे, मेरे अंदर तेरे चाहतों से भर दे। मैं तुझको पसंद आऊं, मैं तेरे दिल को भाऊं, ऐसा मुझको बना, ऐसा मुझको बना। ऐसा तू भर दे, ऐसा तू भर दे, ऐसा तू भर दे मुझे, तुझ सा बना दे, तुझ सा बना दे, तुझ सा बना दे मुझे। ऐसा तू भर दे, ऐसा तू भर दे, ऐसा तू भर दे मुझे, तुझ सा
তোমার সত্য আরাধনা কি আমরা দেখলাম পরমেশ্বর প্রভুজি। আমাদের আরাধনা, আমাদের সাবমিশন ইজ নট বেসড অন আওয়ার কন্ডিশন। আমাদের যে সমর্পণ সেটা কোনো কন্ডিশনের উপর নির্ভর নয় পরমেশ্বর প্রভুজি। কারণ তোমার সঙ্গে আমাদের আনবর্ন আনসিন রিলেশন পরমেশ্বর, অদেখা অজন্মা সম্পর্ক পরমেশ্বর প্রভুজি। কারণ তুমি আমাকে মাতৃগর্ভে পরমেশ্বর প্রভুজি তুমি রচনা করেছো। যখন আমি মায়ের গর্ভে আমার হাড্ডিগুলো হচ্ছিল তখন সব কিছু তোমার পুস্তকে লেখা ছিল পরমেশ্বর প্রভুজি। তাই আমি তোমার আরাধনা করি। আমাকে তুমি গাড়ি বাড়ি দিয়েছো তাই আমি তোমাকে আরাধনা করি না, কিন্তু আমি তোমাকে আরাধনা এই জন্য করি কারণ তুমি আমাকে মাতৃগর্ভ থেকে নির্মাণ করেছো। পৃথিবীর সৃষ্টি করার আগে থেকে তুমি আমার নাম ধরে রেখেছো, তুমি আমাকে এখানে রেখেছো এবং আমাকে তোমার আত্মা দ্বারা পরিতৃপ্ত করে তোমার পরিত্রাণকে দেখিয়েছো। এই জন্য তোমার আমরা আরাধনা করি পরমেশ্বর প্রভুজি। হালেলুয়া। প্রভু আমাদেরকে সামর্থ্য দাও, আমাদেরকে আশীর্বাদ করো একজন সত্য আরাধক হতে পরমেশ্বর প্রভুজি। প্রভুজি সবচেয়ে বড় আরাধনা হচ্ছে পরমেশ্বর প্রভুজি যখন আমরা ডিফিকাল্ট পরিস্থিতির মধ্যে দিয়ে যাই, আর যখন আমরা কোনো কিছুর পথ দেখতে পাই না, যখন আমরা তোমাকে ধন্যবাদ স্তুতি করি, সেই সময়তে আমরা তোমার আরাধনা করি পরমেশ্বর প্রভুজি। সেই আরাধনা করতে তুমি আমাদেরকে শেখাও পরমেশ্বর প্রভুজি। আর যখন আমরা সেই পরিস্থিতিতে তোমার আরাধনা করি, তোমার স্তুতি করি, তোমাকে ধন্যবাদ দিই, প্রভু শৃঙ্খল ভেঙে যায়, বেড়ি ভেঙে যায় পরমেশ্বর প্রভুজি, সমস্যা দূরে চলে যায়, আর আমাদের মধ্যে হইতে সেই লাল সমুদ্রের মতো ঈশ্বর তুমি রাস্তাকে তৈরি করো পরমেশ্বর প্রভুজি। প্রভু আমাদেরকে এইরকম বিশ্বাসী হতে সাহায্য করো পরমেশ্বর প্রভুজি। পরিস্থিতির ওপর নয় কিন্তু তোমার উপস্থিতির উপর থাকতে আমাদেরকে সাহায্য করো। তোমার বাক্য যা বলে তাই আমাদের উপর থাকতে তুমি সাহায্য করো পরমেশ্বর প্রভুজি। প্রভু ধন্যবাদ দিই তোমার অনুগ্রহ, ধন্যবাদ দিই তোমার বাক্য, ধন্যবাদ দিই তোমার দাসের জন্য পরমেশ্বর প্রভুজি। যিশু ধন্যবাদ, এই ছোট্ট প্রার্থনা যিশু নামে চাইলেন, আমেন। আমি একটা ছোট্ট সাক্ষ্য দিতে চাই। এই লাস্ট বৃহস্পতিবার আমাদের বাড়িতে একটা দুর্ঘটনা ঘটে যায় আমার ওয়াইফের সঙ্গে, এবং তার কানে চোট লাগার কারণে তার খুব জোর চোট লাগে, এবং চোট লাগার পর মানে সে কানে কিছু শুনতে পাচ্ছিল না। আমি ডাক্তারের কাছে গেলাম এবং ডাক্তার বলল যে প্রায় 50% উপর কানের পর্দাটা পুরো ফুটো হয়ে গেছে, এটা যদি ওষুধের দ্বারা ঠিক হলেও হতে পারে, আর তাছাড়া এটাকে 2 মাস পর সার্জারি করতে হবে। তো আমি যখন ওষুধ নিয়ে বাড়িতে এলাম, আমার মনে পড়ে পাস্টার সায়ন একটা কথা বলছিল যে আমাদের বিপরীত পরিস্থিতির সময় আমাদের প্রতি উত্তর কী হওয়া দরকার, কী প্রতি উত্তর আমি দেবো। আমি সোজা আমার ওয়াইফ ওখানে বসেছিল, আমি আমার ওয়াইফের কানের উপর হাত দিলাম, আর আমি এইটা প্রভুকে ধন্যবাদ দিয়ে বললাম যে প্রভু আমি সুপারন্যাচারাল হিলিংকে দেখতে পাই, আমি সুপারন্যাচারাল চমৎকারকে দেখতে পাই, আমি সুপারন্যাচারাল জিনিসকে দেখতে পাই, যে ক্রিয়েটিভ মিরাক্কেল, কারণ তুমি ক্রিয়েটার। আর তার পরের দিন থেকে তার কানে এত কুইক হিলিং শুরু হয় যে সে আস্তে আস্তে বলছে আমার কানটা খুলছে আর আমি শুনতে পাচ্ছি। আর যাদের 50% পর্দা নষ্ট হয়ে যায় তারা কিছু শুনতে পায় না, কান থেকে ব্লাড আর পুঁজ বের হয়। তো ডাক্তার বলছে এটা কী করে হচ্ছে। আমি হোমিওপ্যাথি ডাক্তারের কাছে গেলাম, কোনো পুঁজ নেই, কোনো কিছু নেই, কিন্তু সে আস্তে আস্তে শুনতে পাচ্ছে। তো ও বলছে এটা চমৎকারী, ঈশ্বর মহান। জোরে তালি হয়ে যায় প্রভু যিশুর জন্য।